अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम इंशाल्लाह अस्सलाम। आज का प्रोग्राम हमारा थर्ड और फाइनल असाइनमेंट ऑफ वर्चुअल कैंप वर्चुअल्स ऑफ रमदान इन द लाइट ऑफ कुरान का थर्ड असाइनमेंट जो है विच इज बेस्ड ऑन तौबा और इस्तिग़फ़ार। तो इसके एक्टिविटीज पर नजर डालने के लिए हमारे कोऑर्डिनेटर्स यहाँ पर मौजूद है। तो आप सबसे गुजारिश है कि गौर से समाअत फरमाइए। इंशाल्लाह प्रोग्राम को शुरू करते हैं रेसिटेशन और इनॉग्रल वर्ड से, तिलावत और इफ्तिताही कलिमात से, जिसके लिए मैं बशीर अहमद साहब को मदऊ करती हूँ। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। वालेकुम अस्सलाम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल्लज़ीन आमनू तूबू इलल्लाह तौबतन नसूहा। आसा रब्बुकुम अन युकफ्फिरा अन्कुम सय्यिआतिकुम ويدخلكم جنات تجري من تحتها الأنهار يوم لا من تحتها الأنهار يوم لا يخزي الله النبي والذين آمنوا معه نورهم يسعى بين أيديهم وبأيمانهم يقولون ربنا أتمم لنا نورنا واغفر لنا إنك على كل شيء قدير صدق اللہ العظیم۔ اللہ کے نام سے جو بڑا مہربان نہایت رحم فرمانے والا ہے۔ اے ایمان والو، اللہ کے سامنے خالص توبہ کرو۔ کچھ بعید نہیں کہ تمہارا رب تم سے تمہارے گناہ دور کر دے اور تمہیں بہشتوں میں داخل کرے جن کے نیچے نہریں بہتی ہوں گی، جس دن اللہ اپنے نبی کو اور ان کو جو اس کے ساتھ ایمان لائے رسوا نہیں کرے گا۔ ان کا نور ان کے آگے اور ان کے دائیں دوڑ رہا ہوگا، وہ کہہ رہے ہوں گے
اے ہمارے رب، ہمارے لیے ہمارا شک تو ہر چیز پر قادر. کرام، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. میں نے ابھی آپ کے سامنے سورۃ تحریم کی آیت نمبر 8 سے تلاوت اور ترجمانی پیش کی ہے، اور الحمدللہ آپ نے سماعت فرمائی ہے. اللہ تعالیٰ ہمیں جو ہے یہ جو خوشخبری اس آیت مبارکہ میں دی ہے، خصوصاً توبہ کرنے والوں کے لیے اللہ سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ ہم کو بھی ان لوگوں میں شمار فرما دے، اور قیامت کے دن پھر آخرت کے دن جو ہے ہم کو بھی اپنی نعمت بھری جنتوں میں داخل فرمائے. حضرات گرامی، جو آج کا جس ٹاپک پر ہم یہاں جمع ہے، توبہ، استغفار اور دعا، یہ بڑا ہی اہم اور بہت ہی اہمیت کا حامل ٹاپک ہے، جس میں الحمدللہ آپ تمام جو ہے مدعو ہیں. دراصل توبہ، استغفار اور دعا جو ہے اللہ اور بندے کے تعلق کو مضبوط کرتی ہے، جوڑتی ہے، اور جتنا توبہ اور استغفار اور دعا سے بندہ اللہ تعالیٰ کے قریب ہوتا ہے، جس طرح نماز بھی کو بھی دعا اور ذکر قرار دیا گیا ہے، اسی طرح اپنے ہر عمل کی اصلاح کے لیے اللہ کی طرف رجوع کرنا اور اپنے گناہوں کی بارہا جو ہے رب کی طرف توبہ کرنا جو ہے ایک بہت بڑا عمل ہے. اور یہ احساس ہمارے اندر یہ پایا جاتا ہے کہ یقین ہمارا رب ہمارے ساتھ موجود ہے، ہر حال میں موجود ہے، چاہے وہ اچھا ہمارے اوپر اچھے بھی دن ہے یا کچھ آزمائش کے بھی دن ہے. اگر ان حالات میں ہم اپنے رب کی طرف رجوع کرتے ہیں تو لازماً ہم کو وہ اطمینان، وہ سکون، وہ قلبی سکون جو ہے ہم کو مہیا ہوتا ہے، اگر ہم اپنے تمام ان چیزوں کو اپنے رب کے سامنے رکھیں. اب آپ جس اس اسائنمنٹ کے ذریعے سے جو قرآن آیات کا جو انتخاب کیا گیا ہے، اور اسی طرح جو ہے جو احادیث مبارکہ کا انتخاب کیا گیا ہے، یقیناً جو ہے اس پر جو ہے جتنی باریکی سے اور جتنے غور و تدبر انشاءاللہ کیا جائے گا، تو اللہ کی ذات سے یہ امید ہے کہ اتنی انشاءاللہ ہمارے اندر تبدیلیاں ضرور آئے گی. یہ اللہ کے کلام کی اور اس کے رسول کے کلام کی یہ تاثیر ہے کہ جو اس کی طرف رجوع کرتا ہے وہ جو ہے اللہ تعالیٰ اس کو قریب کرتا ہے. قرآن مجید میں جب آپ بھی جو ہے اس کا اور گہرائی سے مطالعہ کریں گے تو یہ ساری چیزیں آپ کے لیے جو ہے اور کھل کر آئے گی. یقیناً اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے جو ارشاد فرمایا ہے کہ تم زمین پر اگر آپ پانی میں چل رہے ہیں اور ایسا نہیں ہو سکتا ہے کہ آپ کے پاؤں گیلے نہ ہوں، یقیناً اسی طرح دنیا میں جب آپ رہ رہے ہیں تو یقیناً آپ سے گناہ، کوئی غلطی یقیناً سرزد ہوگی. لیکن جیسا کہ اس اسائنمنٹ میں وہ حدیث مبارکہ ہے کہ اللہ رب العزت نے جو ہے یہ بات آئی ہے اس میں کہ تمام بنی آدم خطا کار ہے، لیکن اس میں بھی بہترین خطا کار ان لوگوں کا قرار دیا گیا ہے جو خطا کرنے کے بعد فوری اپنے رب کی طرف رجوع کرتے ہیں. اور قرآن مجید نے ان کے لیے بڑی بشارتیں دی ہے، بہت خوشخبریاں ان لوگوں کے لیے دی ہے جو اپنی طرف رب کی طرف جو ہے تو رجوع کرتے ہیں. اور خصوصاً سورہ آل عمران کی آیت مبارکہ میں کو بھی اگر ہم غور کریں گے کہ جو مومنین کی صفات جو بیان فرمائی ہیں وہ یہی ہے کہ جب وہ غلطی کرتے ہیں تو فوری ان کو اپنا رب یاد آ جاتا ہے. یعنی اتنا وہ رب اور بندے کا معاملہ جو ہے اس توبہ، استغفار اور دعا میں جو ہے شامل کیا گیا ہے. اور یہ مہینہ بھی، اس مبارک مہینے میں بھی جو ہے زیادہ تر جہاں دوسری عبادتوں کا اہتمام کیا جاتا ہے اور ساتھ ہی ساتھ دعا، استغفار اور توبہ کا بھی اہتمام ہم کو کرنا چاہیے ہم کو، تاکہ یہ ایک عظیم و بابرکت مہینہ ہے جس میں ہم اپنے رب سے اپنے سارے معاملات کو حل کرا لے سکتے ہیں، چاہے توبہ کے ذریعے، گناہوں کی معافی کے ذریعے. اور یہ تو ایک مہینہ، ایک اس کا خاص موسم ہے یہ اللہ سے رجوع کرنے کے لیے. لیکن اس کے علاوہ بھی عام غیر رمضان کے دنوں میں بھی جو ہے ہم کو ہمارے تعلق کو اپنے رب سے توبہ، استغفار اور دعا کے تعلق سے جو ہے تو ہمیشہ جوڑے رکھنا چاہیے.
مضبوط رکھنا چاہیے. اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی حدیث مبارکہ کو ہمارے پیش نظر رکھنا چاہیے کہ اگر آپ کو جوتے کا تسمہ، بعض روایتوں میں آیا ہے کہ نمک بھی اگر گھر میں ختم ہے تو بھی وہ اللہ سے مانگے. اتنا جو ہے اس میں پروموٹ کیا گیا ہے. بہرحال اللہ رب العزت سے دعا ہے کہ ہم کو مولا کریم اس توبہ استغفار اور دعا کے ذریعے اپنے رب کی طرف رجوع کرنے والا بنائے، ہمارے گناہوں کو معاف کر دے، اور جو بھی اس ماہ مبارک میں اس اسائنمنٹس کے ذریعے جو کوشش کی جا رہی ہے، اللہ تعالیٰ وہ تبدیلیاں ہمارے اندر پیدا فرمائے اور ہم کو جو ہے ہماری عباداتوں کو قبول فرمائے. آپ تمام جو ہے مبارک کے مستحق ہیں اور اللہ تعالیٰ آپ تمام کی کوششوں کو قبول فرمائے. وآخر دعوانا ان الحمد للہ رب العالمین. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. جزاک اللہ خیرن کثیرا. اسی کے ساتھ آگے بڑھتے ہوئے ہماری فرسٹ ایکٹیویٹی کے اوپر روشنی ڈالیں گے عائشہ صدیقہ صاحبہ. کیس اسٹڈی کیا اور کیسے؟ کیس اسٹڈی واٹ اینڈ ہاؤ. عائشہ صدیقہ صاحبہ. الحمدللہ رب العالمین، الصلاۃ والسلام علی رسولہ الکریم وعلی آلہ واصحابہ اجمعین ومن تبعہم بإحسان الی یوم الدین. اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم. یا ایھا الذین آمنوا توبوا الی اللہ توبۃ نصوحا. اللہ تعالیٰ ارشاد فرماتے ہیں کہ اے لوگوں جو ایمان لائے ہو، توبہ کرو، سچی توبہ. رب اشرح لی صدری ویسر لی امری واحلل عقدۃ من لسانی یفقہوا قولی. کورس ڈائریکٹر، کورس کوآرڈینیٹرز اور تمام شرکاء کرام، السلام علیکم رحمۃ اللہ وبرکاتہ. اس آخری اور تیسرے اسائنمنٹ کا تعلق کا موضوع ہے توبہ و استغفار اور دعا. مجھے آپ کے سامنے دوسری سرگرمی کیس اسٹڈی کے تعلق سے چند باتیں رکھنی ہیں. اس آخری اسائنمنٹ کا موضوع توبہ، استغفار اور دعا ہے، تو اس سے متعلق آپ نے قرآن مجید کی آیات اور احادیث ملاحظہ فرمائیں اور بخوبی آپ کو معلوم ہو گیا ہوگا کہ ان مومنانہ اوصاف کا کیا تصور ہے اور ہم پر ان کے کیا تقاضے عائد ہوتے ہیں. اسی سلسلے کو آگے بڑھاتے ہوئے آپ نے سوالات و جوابات حل کیے ہوں گے اور آپ خوب جان گئے ہوں گے کہ یہ کیسی صفات ہیں اور اگر یہ صفات انسان کے اندر پیدا ہو جائیں تو کیا کیا اس کے فائدے ہوتے ہیں، یہ ساری چیزیں اور اس کے تقاضے کیا ہیں، اس بات کو آپ بخوبی سمجھ گئے ہوں. تو اس کے بعد آپ کو اسی سلسلے کو آگے بڑھاتے ہوئے کیس اسٹڈی کرنا. آپ جانتے ہیں کیس اسٹڈی کے لیے تحقیق طلب سوال وضع کرنا ضروری ہے، یعنی ایسا سوال جس کے پیش نظر خوب تحقیق کی گنجائش ہو. اس مرتبہ کیس اسٹڈی کے لیے آپ کو استغفار کی فضیلت کے تحت تحقیق کرنی ہے. قرآن و حدیث میں استغفار کی بڑی فضیلتیں بیان کی گئی ہیں، جیسے یہاں پر آیات اور حدیث ملاحظہ فرمائیں. فَقُلْتُ اسْتَغْفِرُوا رَبَّكُمْ إِنَّهُ كَانَ غَفَّارًا يُرْسِلِ السَّمَاءَ عَلَيْكُمْ مِدْرَارًا وَيُمْدِدْكُمْ بِأَمْوَالٍ وَبَنِينَ وَيَجْعَلْ لَكُمْ جَنَّاتٍ وَيَجْعَلْ لَكُمْ أَنْهَارًا. ترجمہ: میں نے کہا اپنے رب سے معافی مانگو، بے شک وہ بڑا معاف کرنے والا ہے، وہ تم پر آسمان سے خوب بارشیں برسائے گا، تمہیں مال اور اولاد سے نوازے گا، تمہارے لیے باغ پیدا کرے گا اور تمہارے لیے نہریں جاری کر دے گا. سورہ نوح 10-12. اسی طرح حدیث کو ملاحظہ فرمائیں. ان عبداللہ ابن عباس رضی اللہ عنہ قال قال رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم من لازم الاستغفار جعل اللہ له من كل ضيق مخرجا ومن كل هم فرجا ورزقه من حيث لا يحتسب. حضرت عبداللہ بن عباس رضی اللہ عنہ سے روایت ہے، اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، جو شخص استغفار کو اپنے اوپر لازم کر لیتا ہے تو اللہ تعالیٰ اس کے لیے ہر غم سے نجات اور ہر مشکل سے نکلنے کا راستہ بنا دیتا ہے اور اس کو ایسے مقام سے رزق عطا فرماتا ہے جہاں اس کا وہم و گمان بھی نہ جاتا ہو. تو یہ آپ نے آیتوں کو آپ کو اس کو مطالعہ کرنا ہے، آپ کو غور سے پڑھنا ہے اور اس حدیث کو بھی آپ بخوبی سمجھیں. اس کے بعد کیس اسٹڈی کے لیے سوال آپ کو وضع کرنا ہوگا. اوپر درج آیت اور حدیث کی روشنی میں ایک ایسا سوال آپ کو بنانا ہے جس پر خوب آپ تحقیق کر سکیں اور اس کا مفصل جواب بھی آپ کو لکھنا ہے. سوال ایسا بنائیں کہ جس کی بنیاد پر خوب تحقیق کی جا سکے. سوال کچھ سرسری قسم کا نہ ہو، اس میں خوب تحقیق کی گنجائش ہو. آیات اور حدیث کی روشنی میں سوال بنانے کے لیے پہلے ان پر خوب غور کرنا چاہیے
اور دیکھیں کہ کس طرح سے اس میں سوال بنایا جا سکتا ہے, کس طرح سے ایک تحقیقی سوال کو وضع کیا جا سکتا ہے. جیسے یہاں پر مثال بتائی جا رہی ہے کہ استغفار کرنے سے مادی فائدے کیسے حاصل ہوتے ہیں, یا استغفار سے معاشی خوشحالی کیسے ممکن ہو سکتی ہے, یا استغفار کرنے کے بدلے غم سے نجات کیسے ملے گی. ایسے کچھ سوالات آپ وضع کر سکتے ہیں. آپ جانتے ہیں کہ کیس اسٹڈی کیا ہے. ویسے تو آپ نے بہتر اس کو سمجھ لیا ہوگا, پچھلے اسائنمنٹس میں بھی آپ نے اس سرگرمی کو انجام دیا ہے, تو آپ اس کو بہتر طریقے سے سمجھ لیں اور اس طرح ایک تحقیقی سوال آپ وضع کریں. اور جو بھی آپ کو معلومات ہو اس آیتوں کے ذریعے سے اور اس حدیث پر غور کرتے ہوئے اس کی تشریح میں, تفاسیر میں, تو ان باتوں کو آپ معلوم کریں اور انہیں ترتیب سے آپ نوٹ کر لیں. اس کے بعد کیس اسٹڈی مکمل کرنے کے لیے آپ کو حسب ذیل 3 امور پر توجہ دینا چاہیے. نمبر 1, سوال وضع کرنا. اوپر دیے گئے سوالات کے پیش نظر صرف ایک معیاری سوال منتخب کرنا ہے, ایسا سوال جس کے تحت تحقیق کرنے کی خوب گنجائش ہو. اور دوسرا, جواب کے لیے مواد جمع کرنا. سوال کے جواب کے لیے منتخب شدہ قرآنی آیت کا مطالعہ کریں, خوب غور و فکر کریں. مناسب کتابوں کا بھی آپ مطالعہ کر سکتے ہیں اور انٹرنیٹ کے ذریعے سے بھی آپ مواد تلاش کر سکتے ہیں. تو ان ساری چیزوں کو آپ یکجا کر لیں, اس کے بعد آپ جواب تحریر کریں. تو جمع شدہ مواد کا تجزیہ کریں, دیکھیں کہ کون کون سے امور جواب کے لیے منتخب کیے جا سکتے ہیں. ان سب کے پیش نظر جواب تحریر کریں, اور یاد رکھیں کہ آپ مواد جہاں سے بھی لیں اس کو سوال کے متعلق ڈھالیں. یعنی آپ نے جو سوال وضع کیا ہے عین اسی کا جواب لگے. ایسا نہ ہو کہ سوال تو آپ نے اچھا بنایا ہے, سوال بھی اچھا وضع کیا ہے اور جواب بھی آپ کا اچھا ہے اور آپ نے مواد بھی خوب جمع کیا ہے, لیکن پیش کرنے کا انداز اس طرح سے لگے کہ وہ جواب سے میل نہ کھاتا ہو. ایسا محسوس نہیں ہونا چاہیے, بلکہ ایسا آپ کو اس سانچے میں آپ کو ڈھالنے کی ضرورت ہوگی. مواد کو آپ جمع کریں اور اس طرح سے تجزیہ بھی کریں اور اس طرح سے اس کو ڈھالنے کی کوشش کریں کہ جس طرح سے آپ کا جواب ہے تو اسی کا بالکل وہ آپ کا سوال ہے اسی طرح سے آپ کا وہ بھی جواب ہونا چاہیے, اسی کا جواب بالکل لگنا چاہیے. اسی طرح آپ کے کیس اسٹڈی کو آپ نے سمجھا, اس کے تصور کو سمجھا, اور آپ نے قرآنی آیتوں بھی جو دی گئی ہیں اس کو بھی آپ نے خوب غور کیا اس پر بھی. تو اب اس کے بعد آپ سوال وضع کیا آپ نے, تو اچھا ہم مطالعہ کریں, اور اس کے لیے آپ ذی علم حضرات سے بھی آپ مدد لے سکتے ہیں, آپ اہل علم سے بھی استفادہ کر سکتے ہیں. اور اس کے لیے یہاں پر اس کورس کے تعلق سے بتایا گیا ہے کہ ان ساری سرگرمیوں میں آپ اپنے گھر والوں کا ساتھ لے سکتے ہیں اور رشتہ داروں اور عزیز و اقارب سے بھی مدد لے سکتے ہیں, اور گفتگو کا گھر میں ایک ماحول بنا سکتے ہیں تاکہ اس کے ذریعے ہمارے ان سرگرمیوں کو انجام دینا ہمارے لیے آسان ہو. تو انشاءاللہ اس سے بہت مواد اس سے بھی مل سکتا ہے. یعنی جب گھر میں اس طرح سے ڈسکشن ہوگا اور بات چیت ہوگی اور گفتگو کا ایک ماحول بنے گا, تو آپ دیکھیں گے کہ وہاں سے بھی بہت ساری باتیں ہمارے سامنے نکل کر آئیں گی, یا بہت ساری باتیں ایسا لگے گا کہ ہمارے ذہن کے اندر تھی لیکن ہمیں یاد نہیں آ رہی تھی, اس وقت وہ ساری باتیں ہمیں معلوم ہونے لگی ہیں, یا کسی کتاب میں ہم نے کچھ پڑھا ہے وہاں سے بھی ہم مواد لے سکتے ہیں. ایسی باتیں ڈسکس سے سامنے آتی ہیں, تو اس طرح بھی ہم سب سے مدد لے سکتے ہیں. اس میں کوئی ایسی شرط نہیں ہے کہ کسی سے مدد نہ لی جائے, کسی سے کچھ پوچھا نہ جائے, ایسا نہیں ہے, بلکہ آپ اہل علم سے اس میں مدد لے سکتے ہیں اور گھر والوں سے بھی اس میں مدد لے سکتے ہیں. تو اس طرح سے سوال کی اچھی وضاحت پر مشتمل جواب آپ تحریر کریں, نہ زیادہ طویل ہو نہ بہت ہی مختصر. اس طرح یہ کیس اسٹڈی کی سرگرمی کو آپ کو انجام دینا چاہیے. تو اس کے بعد آپ یہ ساری چیزیں مواد بھی جمع کر لیا آپ نے اور تجزیہ بھی کیا, اور بالکل اس کو سوال کے متعلق آپ نے اسے شیپ بھی دیا ہے جواب کو اپنے, اور اس طرح سے ڈھالا بھی ہے. تو اس کے بعد آپ اپنا تحقیقی سوال لکھیں, اس کے بعد جواب تحریر کریں, اور اس کے بعد آخر میں آپ حوالہ جات آپ نے کہاں کہاں سے اس مواد کو جمع کیا ہے یہ بھی آپ لکھنے کی کوشش کریں, اس میں ریفرنس بھی لاسٹ میں آپ یہ اس بات کو لکھیں. تو اس طرح سے یہ ساری
سرگرمی آپ کو انجام دینی چاہیے، جس کو کیس اسٹڈی کہا جاتا ہے. تو یہ ساری باتیں ہمارے سامنے آئی ہیں، تو انشاءاللہ اس باتوں سے ہم اور زیادہ توبہ، استغفار اور دعا کو اور بہتر طریقے سے سمجھ سکتے ہیں. یہاں پر جو آیتیں اکجا کی گئی ہیں، اکٹھی کی گئی ہیں، آیات اور حدیث کی روشنی میں بتایا گیا ہے. انشاءاللہ اللہ تعالیٰ سے امید ہے کہ یہ اسائنمنٹ ہمارے سامنے اللہ تعالیٰ کی جو معاف کرنے والی صفت ہے اور جو دعائیں جو ہمیں اللہ تعالیٰ سے مانگنی چاہیے، اس بارے میں اور زیادہ گہرا رشتہ اللہ تعالیٰ سے ہمارا بنے گا، اور اللہ تعالیٰ سے ہم اور بخشش طلب کریں گے، اور اللہ تعالیٰ ہماری دعائیں بھی قبول کرے گا. اللہ تعالیٰ اس اسائنمنٹ کو ہمارے لیے آسان بنائے، اور اللہ تعالیٰ ہم سب کو توبہ استغفار کی توفیق عطا فرمائے، اور ہماری دعاؤں کو اللہ تعالیٰ قبول فرمائے. آمین. وآخر دعوانا ان الحمدللہ رب العالمین، والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. جزاک اللہ خیرن کثیرہ. ماشاء اللہ بہت عمدہ طریقے سے، بڑی عمدہ طریقے سے آپ نے کیس اسٹڈی پر روشنی ڈالی ہے. اسی کے ساتھ آگے بڑھتے ہوئے اب اوپن سیشن رہے گا، جس میں آپ لوگوں کے کوئی بھی ڈاؤٹس ہے تھرڈ اسائنمنٹ کو لے کر، کوئی کویشچن ہے تو آپ بلا جھجک پوچھ سکتے ہیں. چیٹ باکس کا بھی استعمال کر سکتے ہیں. اپنا جو بھی کویشچن ہے، ڈاؤٹ ہے، آپ چیٹ باکس میں یہ کریے، سینڈ کریے، انشاءاللہ وہاں سے آپ کا جواب دیا جائے گا. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. Okay. I have a doubt in question number 5 in short questions. That in first hadith it is mentioned that superior way of asking forgiveness has been explained. What actually you ask through this istighfar? Make a list of them. Make a list of them means particularly about this among this hadith itself, or what? I didn't get this one. Please explain. کس سے ہے سوال؟ I wanted to clear my doubt about the question number 5. It's mentioned in first hadith that superior way of asking forgiveness. نہیں سمجھ گیا بات آپ کی. نہیں سوال آپ کس سے کر رہے ہیں؟ بہت سے کوآرڈینیٹرز ہیں یہاں پر. کوئی بھی کر سکتے ہیں مجھ سے آنسر سے جواب. جی مجھے آنسر ملنا ہے بس. کوئی بھی کر سکتے ہیں. دیکھیے سید الاستغفار جو بتایا گیا ہے حدیث میں، اس کو آپ اچھی طرح سے پڑھیں، دیکھیں کہ اس استغفار کے ذریعے سے آپ اللہ تعالیٰ سے کیا دعا مانگ رہے ہیں، کون کون سی چیزوں کا اقرار کر رہے ہیں. تو آپ اس کی لسٹ بنائیں تاکہ آپ کو معلوم ہو کہ وہ جو استغفار اس کی بڑی فضیلت ہے، تو ہم کیا اس کے ذریعے سے اللہ کے سامنے باتیں پیش کر رہے ہیں. جی جی وہی میں نے سوچا تھا. الحمدللہ صحیح جی ہے. اور کوشچن ہے, I think you are address of Surah Az-Zumar 53. Tell us how do you express your emotions and feelings. Then اس میں تھوڑا مجھے کنفیوژن ہو رہا تھا. کیا کنفیوژن ہے؟ سورہ زمر آیت نمبر 53 میں جو ہے, تو آپ کیسے ایکسپریس کریں گے اپنے ایموشنز اینڈ فیلنگس کے بارے میں بول کے بتایا جا رہا ہے یہاں پر. اس میں کنفیوژن کیا ہے؟ سورہ زمر آیت نمبر زمر دیکھنا پڑے گا. پھر ایک منٹ دیکھیے وہ جو آیت ہے نا سورہ زمر کی, بڑی اہم آیت ہے, اور جب وہ آیت نازل ہوئی تو کئی صحابہ نے اپنی خوشی کا اظہار کیا تھا. تو اصل میں یہ ایک طرح سے بشارت ہے اللہ تعالیٰ کی طرف سے کہ اللہ یہ فرماتا ہے کہ اگر آپ نے بہت سارے گناہ کیے ہیں تو کوئی بات نہیں, آپ آ جائیے, انشاءاللہ آپ کی مغفرت ہو جائے گی. تو آپ پرسنلی اس کو فیل کر کے دیکھیں کہ کیا آپ کے جذبات بنتے ہیں, کیا آپ کی فیلنگس اور ایموشنس آتے ہیں. قرآن مجید کو سمجھنے کے لیے ایک طریقہ یہ ہو سکتا ہے کہ ہم یہ سمجھیں کہ یہ میرے لیے ہے, جیسا کہ قرآن بھی اس کا ذکر کرتا ہے کہ ہم نے یہ کتاب نازل کی جس میں تمہارا ذکر ہے, لقد انزلنا الیکم کتابا فیہ ذکرکم. تو مطلب یہ کہ ہر انڈیویجول کو, آپ کو, مجھ کو, سب کو جب قرآن پڑھتے ہیں تو ایسا سمجھنا چاہیے کہ یہ میرے لیے. تو آپ اس آیت کو پرسنلی لے کے دیکھیں کہ آپ کے کیا ایموشنس وغیرہ ہو سکتے ہیں. جی لا تقنطوا من رحمت اللہ, وہ والا. ہاں جی ہاں جی ہاں جی.
अल्लाह की जी। रहमत से मायूस ना हो। ना होगा। तो कोई भी हम जो सिन किए हैं वगैरह, तो अल्लाह ताला हाँ ने मुझे कैसा माफ किया, कैसा हिदायत पे लाया, वो भी लिख सकते हैं इंशाल्लाह, आई थिंक। जी, आधे जी, सफे में जो जज़ाक। जो लिखना है लिख सकते हैं आप। ये लॉन्ग क्वेश्चन का है, ये 1 पेज का 7th क्वेश्चन। अच्छा जी, जज़ाकल्लाह खैरन सर। जी। देखिए, एक्शन रिसर्च पर हमारे एक कोऑर्डिनेटर को इजहार ख्याल करना था, लेकिन उनकी तबीयत नासाज है, अल्लाह ताला उनको शिफाए कामिल अता फरमाए, तो उन्होंने माजरत कर ली, लास्ट मोमेंट में ये कैंसिल हो गया। तो एक्शन रिसर्च के बारे में मुख्तसर मैं आपके सामने बातें रखता हूँ, फिर आप भी सवाल कर सकते हैं। इससे पहले भी आपके सामने एक्सप्लेनेशन दिया गया कि एक्शन रिसर्च जो है ना, वो किसी प्रॉब्लम को सॉल्व करने के लिए किया जाता है, या ये कि कोई सॉल्यूशन है आपके पास या कोई प्लान है आपके पास, उसको इम्प्लीमेंट करके ये देखा जाता है कि उसका स्कोप क्या है। तो इन दो बातों को सामने रखते हुए एक्शन रिसर्च किया जाता है। फर्स्ट इज टू सॉल्व अ प्रॉब्लम एंड सेकंड इज टू आइडेंटिफाई द स्कोप और टू मेजर द स्कोप ऑफ अ सॉल्यूशन दैट वी हैव। तो इन दो बुनियादों पर एक्शन रिसर्च किया जाता है। तो यहाँ पर हम एक्शन रिसर्च जो कर रहे हैं, तौबा व इस्तिग़फ़ार और दुआ, इन दोनों के सिलसिले में हम ये मालूम करेंगे कि इस पर अमल का स्कोप कैसा है, हमारे माहौल में इस पर अमल किस तरह से किया जा रहा है। तो आपको ये करना है कि कुछ लोगों से मुलाकात करनी है और ये मालूम करना है कि तौबा इस्तिग़फ़ार के बारे में उनका अपना क्या रवैया है। आप वो चीज़ें जो हैं वो टैबलर कॉलम में नोट डाउन कर लें। और दूसरा दुआ के सिलसिले में, तो दोनों के सिलसिले में 3-3 कॉलम्स हैं। आप असाइनमेंट में देख लिया होगा कि आप उन क्वेश्चंस को रेज करते हुए जिनसे भी आप बात करेंगे, जिनसे भी आप मुलाकात करेंगे, उनसे आप उनके इंप्रेशंस को, उनकी फीलिंग्स को नोट डाउन करें और फिर उसको एनलिस्ट करें आपके टैबलर कॉलम में। तो ये बिल्कुल ब्रीफली इसका एक्सप्लेनेशन है। सो वी हैव टू fronts on which we want to have an action research through this third assignment. One is to identify the scope of implementation of the verse pertaining to Tawbah Istighfar, forgiveness and repentance. And for that, you have 3 main questions. So based on those questions, you can contact the persons and note down their feelings, what actually they do for doing Tawbah Istighfar, and how actually they are responding to the call of Almighty Allah. So for that, you have 3 different options. You can understand that through that tabular column. And second one is dua. So similarly, you have to understand how your near and dear ones are responding to the call of Allah regarding dua. How they ask the Almighty Allah, and what after this the prayer is answered, how they respond to that. So there are 3 different shades of dua, and that has been explained in the tabular column. तो आप इनके सिलसिले की जो तफसीलात हैं उनको नोट कर लें और ये बताएं कि उनका परसेंटेज क्या है। वो सिंपल सा है, आपको स्कोप मालूम करना है। एक और जो चीज़ हम इस मर्तबा नहीं दिए हैं आपको रमज़ान की वजह से, वो ये कि आपने ये जो एक्शन रिसर्च किया है ना अब तक, वो एक पार्ट है उसका। दूसरा पार्ट ये है कि आप ये बताएं कि उसको आगे किस तरह से बढ़ाया जा सकता है। फॉर एग्जाम्पल, अब यहाँ पर आप तौबा इस्तिग़फ़ार के बारे में एक्शन रिसर्च कर रहे हैं, अमली तहक़ीक़ कर रहे हैं और लोगों के इनपुट्स ले रहे हैं। आपको मालूम हो जाता है कि तौबा इस्तिग़फ़ार के बारे में उनका अपना रवैया क्या है, किस तरह से वो रद्द अमल ज़ाहिर कर रहे हैं। उनकी जो काबिल इस्लाह चीज़ें होंगी, जैसा कि ये कि तौबा इस्तिग़फ़ार वो नहीं कर रहे हैं, या ये कि तौबा करने के बाद फिर गुनाह कर रहे हैं, उसके लिए आपको सॉल्यूशन सजेस्ट करना पड़ेगा। ये बताना पड़ेगा कि ये जो उनकी कमी है, खामी है, वो कैसे दूर हो सकती है। तो आपने एक मसला आइडेंटिफाई किया उनका कि वो तौबा करने के बाद फिर गुनाह करते हैं, तो उसके लिए आपने एक सॉल्यूशन बता दिया। तो सॉल्यूशन बताने के बाद आप ये देखें 4 दिन के बाद, 8 दिन के बाद, 10 दिन के बाद, 1 महीने के बाद कि उनके अंदर क्या चेंज आया है, वो चेंज को आप नोट डाउन करें। तो इस तरह से एक्शन रिसर्च जो है ना, वो बहुत ज़्यादा लंबे अरसे के लिए अंजाम दिया जाता है, लेकिन चूंकि हमको मुख्तसर मुद्दत में करना है तो हमने दूसरा जो पार्ट है उसको स्किप किया है। लेकिन आपके असाइनमेंट में इसका हमने जिक्र किया है कि आपको सॉल्यूशन भी सजेस्ट करना पड़ेगा।
So we have two parts in action research. One is that we are identifying the problems and identifying the present situation that we are living in, and noting down the details that we are getting as an inputs from participants or the respondents. For example, if you get some flaws in those answers, so you need to suggest some solutions. For example, if anyone is repenting and again committing sin, so you have to suggest a solution for that person so that he shouldn't commit sin the next time. So you have to observe how he or she is implementing your solution. It may take a few days, it may take a month. So you have to observe that person and try to understand how that person is implementing your solution. And based on his or her reaction, note down your observations. So that is the real form of action research, that you have to prolong this for many days. लेकिन रमजान की मुनासिबत से हमने इसको बहुत ही शॉर्टकट किया है. तो ये बिल्कुल मुख्तसर और जामे तारुफ एक्शन रिसर्च का. आपको मजीद इसके बारे में कुछ पूछना है तो आप पूछ सकते हैं, या इसके अलावा भी जो आपके सवालात हैं वो कर सकते हैं. और आपने अब तक जो 2 असाइनमेंट्स किए हैं उनके सिलसिले के तासुरात भी बयान कर सकते हैं. ये ओपन सेशन इसके लिए रखा गया है कि आप अपने एक्सपीरियंसेस को शेयर करें और सवालात वगैरह भी करें. इंशाल्लाह हमारे जो दीगर कोऑर्डिनेटर्स हैं वो भी आपको रिस्पॉन्ड करेंगे. अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम. जी, क्वेश्चन नंबर 2, बच्चे को तौबा नदामत है, एक बच्चे को कैसा समझा सकते हैं, जरा वजाहत पे. किसी छोटे बच्चे को तौबा नदामत है, सवाल नंबर 2. जी बताइए कैसे समझाएंगे. देखिए समझाने का जो मामला होता है, समझाने का जो मामला होता है ना, अलग अलग रहता है. कि आप जो बड़ों को समझाते हैं वो अंदाज बच्चों को समझाने का नहीं होता है. तो ये चूंकि बहुत ही अहम बात है, तौबा इस्तिग़फ़ार के सिलसिले में हो या दुआ के सिलसिले में, तो उसके बारे में जो अल्लाह ताला हमसे हिदायत देता है हमको और जो नसीहत करता है, वो बात हम अपने बच्चों को कैसे समझा सकते हैं. तो ये एक तरीका है कुरान को समझने का और समझाने का कि हम अपने अंदाज तफहीम को जरा नीचे के लेवल तक लाएं. ये बहुत इंपॉर्टेंट बात है. हम जो बात करते हैं ना तो हमारे लेवल का होता है या हमारे लेवल से ऊंचा होता है. तो टीचिंग एंड लर्निंग के लिए ये जरूरी है कि आप अपनी सतह से नीचे उतरकर बताएं कि जो अल्लाह ताला कह रहा है वो क्या है. तो इससे बड़ी अच्छे अंदाज से बात बाजी हो जाएगी. तो ये कुरान का भी अंदाज है. आप देखिए कि नमाज कायम करना और शिरक ना करना, नेकियों का हुक्म देना, बुराइयों से रोकना, ये वो बातें हैं जो अल्लाह ताला ने अहले ईमान से कही. मुख्तलिफ मुकाम पर हैं, हम जानते हैं. लेकिन यही बातें हजरत लुक़मान अलैहिस्सलाम ने अपने बेटे से भी कही हैं. या बुनिया के हवाले से आप देखिए सूरह लुक़मान में वो तमाम बातें बयान की गई. तो मतलब ये है कि कुरान मजीद की जो तालीमात हैं वो हर एज के लिए, जैसे ही कोई शोर संभालता है वो कुरान की बातों को समझ सकता है, लेकिन समझाने का वो अंदाज होना चाहिए. तो वो अंदाज हम इख्तियार करें, ये असल बात है. लिटरली आप करके देखें, किसी बच्चे को बुलाएं आपके घर में या आपके खानदान के या पड़ोस के बच्चों को, आपका जो सवाल है वो उसको समझाएं, देखें कि वो बात आपकी समझता है कि नहीं समझता. अगर नहीं समझता है तो और ज्यादा उसको मिसालों के जरिए से समझाएं, तो आपको अंदाजा मिलेगा कि किसी चीज को कैसे समझाया जा सकता है. जी शुक्रिया, जज़ाकल्लाह. जी इरफान साहब बताइए.
ये पॉज नहीं होना चाहिए, इस तरह से आप लोग इंटरेक्ट करें, वक्त मुख्तसर होता है इसका। देखिए आपके जो वीडियो स्पीचेस आए हैं आपके ऑनलाइन आ गए हैं, अभी आपने देखा भी होगा, तो उसके बारे में कुछ बातें ये हैं कि आपका जो वक्त है ना 3 मिनट का, उसको आप थोड़ा सा डिज़ाइन करें कि 3 मिनट में आप क्या बोलेंगे, कैसा बोलेंगे। अक्सर ये होता है कि हम तो सलात में और जो इनॉग्रल वर्ड्स होते हैं उसमें काफ़ी वक्त ले लेते हैं, तकरीबन 1 सवा 1 मिनट उसमें चला जाता है। 3 मिनट की स्पीच में आप अगर 1 मिनट उसके लिए लेंगे तो मतलब ये कि आपने ऑलमोस्ट 30% टाइम उसके लिए लगा दिया। मुख्तसर हमदसलात होनी चाहिए और बाद में अपनी बात पेश करें। जो भी हम बातें पेश करें वो कुरान हदीसी की बातें हैं, अल्लाह ताला की हम्दो-सनाही की बातें हैं। तो वो रिवायती जो अंदाज होता है ना, तो उसको थोड़ा सा हम कट शॉर्ट करें क्योंकि वक्त आपका मुख्तसर है, एक बात। दूसरी बात ये है कि आपका जो अंदाज है बोलने का, ऐसा नहीं लगना चाहिए कि आप देख कर पढ़ रहे हैं, क्योंकि बहुत से लोग देखेंगे आपके वीडियो और आपका जो अंदाज होगा उनको मुतासिर करेगा। तो आप कभी भी कैमरे को देखना चाहिए ताकि ये मालूम हो कि आप ऑडियंस को एड्रेस कर रहे हैं। और तीसरी बात ये कि बैकग्राउंड जो है ना, वो थोड़ा सा अच्छा रखें, आप कहीं अच्छी जगह बैठे हैं। आप देखते हैं ना यूट्यूब में मुख्तलिफ प्लेटफॉर्म्स पे किस तरह से लोग अपने वीडियोस को शूट करते हैं, तो आप अच्छे अंदाज से शूट करें। आजकल बहुत सी फैसिलिटीज़ हैं, हमारे बच्चे आजकल बहुत एडवांस हैं इसमें, उनसे आप मदद ले सकते हैं। और वर्टिकल की बजाय लैंडस्केप में आप वीडियो लें ताकि पूरा आपका जो बैकग्राउंड है वो अच्छी तरह से आ जाए और आपकी बॉडी लैंग्वेज भी मालूम हो सके। बाकी सब चीज़ें अच्छी हैं अल्हम्दुलिल्लाह, कंटेंट्स वगैरह अच्छा है आपका और अंदाज भी अच्छा है और तैयारी भी आपकी अच्छी लगती है। थोड़ा सा इन बातों पर आप फोकस करें तो इंशाल्लाह मज़ीद बेहतरी आ सकती है इस सिलसिले में। चलिए, और कोई बात, कोई सवाल? अस्सलाम वालेकुम। आवाज आ रही? जी वालेकुम अस्सलाम। वो पहले असाइनमेंट के कुछ भी तासुरात नहीं आए ग्रुप में कि किस तरह से हुआ, उसे किस तरह बेहतर करना, सवालात हो, जवाबात हो या दूसरी चीजें। तो नेक्स्ट असाइनमेंट के वास्ते हम लोगों को सहूलत होती थी शायद। अभी अगर वो आ गए तो अच्छा रहता, थर्ड असाइनमेंट को। आपके असाइनमेंट्स पर हो गया ना, तबसरा हो गया, नहीं मिला आपको? जी नहीं मिला मुझे। नहीं नहीं नहीं, देखिए आयशा साहबा इनको भेज दीजिए, वो ग्रुप में पोस्ट किया ना, नाहिदा साहबा। असरा साहबा और आयशा साहबा, साइमा साहबा तवज्जो दें। ग्रुप में नाहिदा साहबा ने पोस्ट किया है तमाम के तासुरात को और इसके असाइनमेंट्स को, वो आप उनको फॉरवर्ड जी कर ये दें। कोऑर्डिनेटर्स ग्रुप में है या कन्वीनर्स हाँ ग्रुप में हाँ शेयर जी, किया हाँ है? जी, हाँ जी, कोऑर्डिनेटर्स ग्रुप में है। अच्छा कोऑर्डिनेटर्स ग्रुप में है। हाँ, तो उनको मैं फॉरवर्ड कीजिए देखती हूँ। सविया साहबा। जी इंशाल्लाह। हमने समझा कि उनको फॉरवर्ड कर दिया गया है, नहीं, इसलिए हम भी ऐसे कैसे समझे, समझे? हमने तो सब कोऑर्डिनेट से ये कहा है क्योंकि आपने अपने असाइनमेंट्स पर अपने नंबर भी लिखे हैं, मोबाइल नंबर, तो हमने कोऑर्डिनेट से कहा है कि डायरेक्ट आप व्हाट्सएप उनको कर दें। तो अल्हम्दुलिल्लाह तकरीबन लोगों को मिल गया है। कभी कभी ऐसा होता है कि थोड़ा सा मिसप्लेस हो जाता है, तो इंशाल्लाह वो आप पहुंचा देंगे। एक ये चार्ट बॉक्स में एक सवाल है कि तथहीर क़ल्ब पर भी होना चाहिए असाइनमेंट। तो ये जो असाइनमेंट आपको दिए गए ना, तो उससे आपको आइडिया मिल गया ना किस तरह से हम आयतों पर गौर फिक्र कर सकते हैं। तो तथहीर क़ल्ब से मुताल्लिक और तज़किये से मुताल्लिक जो आयतें हो सकती हैं उनको आप लेके खुद से बनाएं असाइनमेंट, और बना के आप मुझे भेजें। इंशाल्लाह देखता हूँ मैं, हमारे कोऑर्डिनेटर्स को भेज सकते हैं आप, वो भी आपकी रहनुमाई करेंगे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम और मैं पिछले असाइनमेंट्स के जुड़े हुए एक्सपीरियंस शेयर करना चाह रही थी। जी जी। अल्हम्दुलिल्लाह, जैसा कि हम लोग बचपन से कुरान पढ़ते हुए आ रहे हैं, मगर इस बार का जो हमको असाइनमेंट दिया गया है, एक अलग ही कैफियत हमको महसूस हुई।
हम लोग पहले भी तदब्बुर करते थे, मगर अब इस बार का हमको फायदा ये नजर आया, नोट डाउन करवा रहे हैं आप लोग और पूरा काम सिस्टमेटिकली करवा रहे हैं और पूरा प्लानिंग के साथ करवा रहे हैं, और हम लोगों को कौन से दिन क्या करना, कौन से दिन क्या है, सब पूरा स्टेप बाय स्टेप करवाया और हम लोगों को टाइम बाउंड भी करवाए ना, तो ये बहुत अच्छा लगा हम लोगों को। और ये जो एक्शन रिसर्च करते वक्त हम लोगों को बहुत मजा आया। हम लोग इससे पहले भी दावती काम करते थे रिश्तेदारों में, अपनों में, मगर इस बार जब हम इन सवालात के साथ उनके सामने जब हम हाजिर हुए, तो एक अलग ही कैफियत थी उन लोगों की भी और हमारी भी। एक मतलब एक क्या बोलते हैं, हम लोग बहुत कंफर्ट जोन में आ रहे थे हम लोग एक दूसरे के साथ दावत देने में। दूसरे टाइम पे क्या होता था, एक हम लोग उन लोगों को ऑर्डर कर रहे या कुछ, एक डिस्कम्फर्ट जोन में रहते थे लिजनर्स, मगर इस बार जब हम सवालत कर रहे तो लिजनर्स भी बहुत कंफर्टेबल हो जा रहे, उन लोगों को गिल्टी फील नहीं हो रहा हम लोगों को ऐसे सवाल कर रहे बोल के। तो ये बहुत अच्छा लगा मुझे, और ये एक्शन रिसर्च करने में खासकर मुझे बहुत ज्यादा मजा आया। और हम लोग आप लोगों से गुजारिश करते हैं कि इंशाल्लाह आने वाले दिनों में और इस तरह के हमको असाइनमेंट्स दिए जाएंगे तो बहुत अच्छा रहेगा। और बच्चों का भी रेस्पॉन्स बहुत अच्छा है, बच्चे भी हम लोगों को बहुत ज्यादा सपोर्ट कर रहे हैं, और हम जो बात उनको बताना चाह रहे हैं हमारे से ज्यादा वो लोग हमारा सपोर्ट कर रहे हैं, वो बहुत अच्छा लगा हम लोगों को। आप मतलब पूरे फील्ड कवर करवा रहे हैं इसके अंदर, फैमिली बच्चे सब लोग, मतलब हम लोगों को कौन सा भी फील्ड छोड़ने नहीं दिए, तो ये बहुत अच्छा लगा हम लोगों को। अल्हम्दुलिल्लाह। चलिए और कोई? जज़ाकल्लाह। बच्चों की सरगर्मियां माशाल्लाह बहुत प्यारी। जी अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह। अस्सलाम वालेकुम। जी सबसे पहले तो पूरी खान की टीम को बहुत बहुत मुबारकबाद के, और अल्लाह ताला आप तमाम को जज़ाए खैर दें कि इतना बेहतरीन सिस्टमेटिक अंदाज में आप लोगों ने इस पूरे कोर्स को डिज़ाइन किया है। तो इत्तेफाक से पहला जो असाइनमेंट रहा तो उस दौरान कुछ नागुज़ीर मसरूफियात की वजह से मेरा असाइनमेंट थोड़ा टाइम पे नहीं हो सका था, तो उसके लिए मैं कोऑर्डिनेटर से माजरत भी चाहा था, लेकिन उसके बाद ऐसा लगा था कि शायद वो असाइनमेंट कंटिन्यू बाद में नहीं हो पाएगा। लेकिन आप लोगों का मुसलसिल जो तवज्जो दिलाने का और रिमाइंडर्स डालने का, फिर बाद में उन चीज़ों पे वो पार्टिसिपेंट्स के साथ जो अटैचमेंट रहा, वो बहुत ज़्यादा मुझे मुतासिर किया, कि जिसकी वजह से मैं फिर से उस पर फिर कंटिन्यू आया और अपनी मसरूफियात को थोड़ा सा शेड्यूल करके ये तमाम काम फिर बाद में हुए। तो दूसरा असाइनमेंट भी इत्तेफाक से एक दिन लेट हुआ, लेकिन अल्हम्दुलिल्लाह हो गया है। तो इसके लिए आप तमाम के हम मशकूर हैं। अल्लाह ताला आप तमाम को जज़ाए खैर दे कि बहुत ही बेहतरीन अंदाज में आप तमाम का सपोर्ट भी बहुत अच्छा रहा, और इससे ये पूरा जो प्रोसेस रहा इसमें काफ़ी लर्निंग मिली है। तो एक तो बहुत कम वक्त में बहुत तेज़ी के साथ अच्छा खासा मुताला करने का भी मौका मिला, अलग अलग एस्पेक्ट से तफासिर का, अहादीस का और किताबों का मुताला भी कम टाइम में बहुत अच्छा जामे अंदाज में मुताला भी हुआ, और उसके ज़रिए से लिखने की जो मतलब कैफियत रही वो भी बहुत गैर मामूली रही। जज़ाकल्लाह खैर। अल्हम्दुलिल्लाह, जज़ाकुमुल्लाह खैर। चलिए, हमारे कोऑर्डिनेटर्स माशाल्लाह काफ़ी बिजी हैं, और कोशिश करते हैं कि जो पार्टिसिपेंट्स हैं हमारे बहुत अच्छे अंदाज से अपने असाइनमेंट्स को करें। अल्लाह ताला उन सबको जज़ाए खैर दें। चलिए वक्त कम है आप लोगों के पास, सिर्फ 5 मिनट्स है ओपन सेशन एंड होने के लिए, तो आपका जो सवाल है जल्दी कर लीजिए। कोई क्वेश्चन नहीं समझ में आ रहा, केस स्टडी में कुछ तकलीफ महसूस हो रही है, एक्शन रिसर्च में कुछ समझ नहीं आ रहा, तो क्लियर कर लीजिए आप लोग।
जी, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जी, आपने जो आयतें देते हैं कुरान के, वो किसी भी तफसीर में कितना भी देख लेंगे उसमें मिलते नहीं हैं, वो कौन से तफसीरों में भी नहीं मिलते आपके आयतें, कहाँ से लेना वो बहुत देखना पड़ता हो। तो अच्छा है नहीं है? जी जी, जी, वैसा देना चाहिए कि नहीं देना चाहिए? नहीं देना चाहिए, बिल्कुल सही है, क्योंकि ज्यादा मेहनत लगती है, इसी में जी, तो है मजा। हाँ सही है। जी तफसीर भी आप देख सकते हैं, बाज़ आयतों की तफसीर आपको मिल जाएगी। लेकिन अगर आप आयतों पर गौर करें, क्योंकि उसका तर्जुमा दिया जाता है आयतों का, तो आयतों के तर्जुमे पर आप गौर करें, उस पर डिस्कशन का माहौल बनाएं, तो जी बहुत सारी बातें समझ में आ सकती हैं। जी लेकिन क्या है कि हमारे पार्टिसिपेंट्स जो है ना, वो ज़रा अपने मसरूफियात में रहते हैं, इसलिए जी हमसे ज़्यादा एंगेज नहीं हो पाते। लेकिन जी एडवाइजेबल तो यही है कि अगर कोई चीज़ समझ में नहीं आ रही तो फौरी ग्रुप में आप शेयर करें, जी ताकि सबको मालूम हो जाए। अगर कोई सवाल है, कोई आप जैसा आप ये बात बता रहे हैं, किसी आयत के बारे में जानना चाह रहे हैं या किसी हदीस के बारे में, तो आप वो बातें ग्रुप में पेश कर सकते हैं ताकि सबको मालूम हो। जी जी, तो ये एक असाइनमेंट का जो उसकी जो स्पिरिट है वो यही है कि आप जितना ज़्यादा मेहनत करेंगे इंशाल्लाह, वो आपको उतना ज़्यादा फायदा महसूस होगा। अल्हम्दुलिल्लाह, शुक्रिया, जज़ाकल्लाह। एक चैट बॉक्स में है सवाल के इख्तितामी प्रोग्राम के सिलसिले में, वो आप ग्रुप में डिस्कस करें उसके सिलसिले में। टाइम तो दे दिया गया है, 11th को हमारा ये खत्म हो रहा है असाइनमेंट, ड्यूरेशन जो 15 डेज का 11th को खत्म हो रहा है, तो उसके बाद का जो संडे वो रखा गया है। अगर इसके सिलसिले में कोई तजावीज़ वगैरह है तो आप बताएं, वरना अगर एक दो को दुश्वारी है तो फिर हम कुछ नहीं कर सकते। ऐसी कोई डेट तय करना, वक्त तय करना कि सबके लिए कंफर्टेबल हो, ज़रा मुश्किल होता है। तो आप में से अगर कोई इसके बारे में कोई मशवरा वगैरह देना चाहते हैं तो ग्रुप में शेयर करें, इंशाल्लाह इस पर गौर करेंगे। देखिए, एक और सवाल है इसमें चैट बॉक्स में। भाई आप लोग आसानी से पूछ सकते हैं तो पूछें, चैट बॉक्स में मजबूरी में डालना चाहिए सवाल।
सवाल ये है कि साइंस के पर्सपेक्टिव से कुरान मजीद पे गौर करने के लिए कोई वेबसाइट है क्या वहाँ पे? हमारा ये ख्याल है कि आप कुरान मजीद पे गौर फिक्र करने का जो मामला है वो मुस्तकिल करते रहें। तो कुरान मजीद की बहुत सारी आयतें हैं और अलग अलग सब्जेक्ट से वो डील करती हैं, तो आपको खुद अंदाज़ा होगा कि कैसे उसको हम समझ सकते हैं मुख्तलिफ सब्जेक्ट्स को सामने रखकर। तो स्पेसिफिकली ये करना चाहते हैं तो जाहिर बात है आपका इंटरेस्ट है तो कर सकते हैं, लेकिन एडवाइजेबल ये है कि आप कुरान को पढ़ें और जहाँ जहाँ आप गौर कर सकते हैं उनको उन आयतों को नोट कर लें और उस पर डिस्कशन का एक माहौल बनाएं। वेबसाइट्स भी हो सकते हैं, आप तलाश कर सकते हैं, हमारे इल्म में नहीं है इस तरह की कोई बात है। लेकिन बुनियादी बात यह है कि कुरान मजीद की तालीमात पर गौर करने के लिए आपका एक मुस्तकिल प्लान होना चाहिए और मुख्तलिफ सब्जेक्ट्स को जो डील करती है ना कुरान, वो आप उसी तरह से समझते चले जाएं तो इंशाल्लाह फ़ायदा होगा। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। आप कह रहे हैं कि आप लोग को समझें इस तरह से, मगर मैंने जो चीज़ महसूस की है, अब तीसरे असाइनमेंट है, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का भी हम लोगों ने अटेंड किया था और इब्राहिम अलैहिस्सलाम का भी, मगर जो अंदाज से आप लोग क्वेश्चन पूछते हैं, आप उन सवालात को हम सर्च करने के लिए जब हम गहराई में जाते हैं तो तब हमें उस आयत की हकीकत मालूम होती है, वरना बचपन से पढ़ते आ रहे हैं, आयतों के तर्जुमे तफासिर सुनते आ रहे हैं, मगर बस पता नहीं सरसरी तौर पर गुजर गए हैं, क्या है समझ में नहीं आया। अब तक़वा को ही लीजिए, तक़वा तक़वा बस इतना ही सोच रहे थे कि दिल का मामला होता है, परहेजगारी है, उमर रज़ियल्लाहु अन्हु का वाक़या आप सुनते थे, मगर अब तक़वा के जब असाइनमेंट लिखने को मिला तो उसके कितने किस्म के अलग अलग आयतें तक़वा के ताल्लुक से, इसमें तक़वा अलग तरह से आता है, पूरी तरह से गहराई से पता चला कि तक़वा असल में क्या है। तो जिस अंदाज से आप लोगों से जुड़ने के बाद हमें हर चीज़ को, एक एक चीज़ को खुलकर पता चलता है, ऐसा हम लोग पर्टिकुलर पढ़ेंगे तो बिल्कुल पता नहीं चलेगा। इसलिए हम लोग चाहते हैं कि ऐसे कोर्स बार बार आते रहें, तो इंशाल्लाह हम लोगों को बहुत अच्छी तरह से जुड़ के रहने, कुरान से जुड़ कर रहने और तदब्बुर करने का मौका मिलेगा। जी जी जज़ाकल्लाह। सिर्फ 2 मिनट रह गए हैं ओपन सेशन के लिए। आप लोगों का कोई सवाल है तो कर सकते हैं। एक्शन रिसर्च पर कुछ सवाल, कोई सवाल है आपका तो पूछ लीजिए। ठीक है, जज़ाकल्लाहु खैरन कसीरा। इसके बाद अगर आपके और कोई सवाल है तो आप लोग ग्रुप्स का भी इस्तेमाल कर सकते हैं। लिखते वक्त असाइनमेंट जब आपको कोई डाउट आ रहा है, कोई सवाल है, तो आप लोग वहाँ पर ग्रुप में भी डिस्कशन का माहौल पैदा कर सकते हैं, वहाँ पर कोई अपना सवाल रख सकते हैं इंशाल्लाह। इफ्तितामी कलिमात और दुआ के लिए, कंक्लूडिंग वर्ड्स एंड दुआ के लिए मैं असरा फातिमा साहिबा को मदऊ करती हूँ। औज़ुबिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम।
अस्तगफिरु रब्बकुम इन्नहु काना गफ्फारा। अपने रब से माफी मांगो, बेशक वो बड़ा माफ करने वाला है। मोहतरम कोर्स डायरेक्टर और तमाम कोऑर्डिनेटर्स और पार्टिसिपेंट्स, अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। अल्लाह ताला ने अपनी रहमत को अपने गजब पर जो है ना गालिब रखा है। बड़े से बड़ा गुनाह करने के बाद भी अल्लाह ने तौबा के जरिए इंसान को सीधे रास्ते पर पलटने के लिए जो है ना अल्लाह ताला ने दरवाजा खुला रखा है और अपनी रहमत से मायूस ना होने का हक दिया। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी जो है ना दिन में 80 बार इस्तगफार किया करते थे। गोया तौबा व इस्तगफार को इतना बावर कराया गया कि कुरान व हदीस में कि इंसान कभी अल्लाह की रहमत से मायूस नहीं होता है। फिर इस्तगफार करने के ज़राए, औकात और तरीक़ाकार की भी तफसील बताई गई है ताकि हम अपनी मग़फ़िरत के लिए हमेशा कोशा रहें। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं, दुआ मोमिन का हथियार है और जब दुआ मांगो तो यकीन से मांगो कि अल्लाह उसे पूरा करेगा, और जब जन्नत के लिए मांगो तो फिरदौस मांगो। मैं आप तमाम पार्टिसिपेंट्स को मुबारकबाद देती हूँ और अल्लाह से दुआ गो हूँ कि जो मेहनत आपने असाइनमेंट्स को मुकम्मल करने में लगाई है, अपनी तमाम तर मसरूफियत के बावजूद अल्लाह उसका बेहतरीन अजर आप लोगों को दे और उससे जो इल्म हासिल हुआ है उसको अल्लाह ताला अमल में लाने में मदद फरमाए। जब इस असाइनमेंट को करें तो कोशिश कीजिए कि इस तरह अंजाम दे कि आप तौबा व इस्तगफार दुआ का तरीका बिल्कुल कुरान व सुन्नत के मुताबिक हो जाए और इस्तगफार और दुआ के असरात जो है ना आपको अपनी जिंदगी में नजर आए। और एक बात, जो शेड्यूल आप लोगों को बताया गया है उसके मुताबिक अगर काम करेंगे तो आपको बहुत आसानी होगी। केस स्टडी के सवाल को ऐसा चुनें कि जिस पर ज्यादा तहकीक हो सकती है, जैसा कि एक आयत पर मिसाल के तौर पर सवाल दिया गया है। इस तरह दूसरी सरगर्मियों को भी जो है ना आप अंजाम दें जैसा कि बताया गया है, तो इंशाल्लाह आप लोगों को असाइनमेंट करने में आसानी होगी। फिर और एक बार मैं आप सबको मुबारकबाद देती हूँ और अल्लाह से दुआ करती हूँ कि अल्लाह ताला हम सब की कोशिशों को कबूल फरमाए और हमारी मग़फ़िरत फरमाए। और जो तौबा व इस्तग़फ़ार का तरीक़ा है, दुआ का जो है ना हमें बताया गया है, अल्लाह ताला हम सबको जो है ना उसी के मुताबिक जो है हमें अमल करने की तौफ़ीक़ अता फरमाए। वाखिर दाअवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।